साईनाथं नमो साईनाथं नमो साईनाथं नमो साईनाथं साई दयालं साई कृपालं साई अनंत त्रिगुण स्वरूपं साई दयालं साई कृपालं साई अनंत त्रिगुण स्वरूपं नमो साईनाथं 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 साई दयालं साई कृपालं साई अनंत त्रिगुण स्वरूपं साई दयालं साई कृपालं साई अनंत त्रिगुण स्वरूपं नमो साईनाथं नमो साईनाथं नमो साईनाथं नमो साईनाथं साई दयालं साई कृपालं साई अनंत त्रिगुण स्वरूपं साई दयालं साई कृपालं साई अनंत त्रिगुण स्वरूपं नमो साईनाथं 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 साई दयालं साई कृपालं साई अनंत त्रिगुण स्वरूपं साई दयालं साई कृपालं साई अनंत त्रिगुण स्वरूपं नमो साईनाथं नमो साईनाथं नमो साईनाथं नमो साईनाथं साई दयालं साई कृपालं साई अनंत त्रिगुण स्वरूपं साई दयालं साई कृपालं साई अनंत त्रिगुण स्वरूपं नमो साईनाथं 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 साई दयालं साई कृपालं साई अनंत त्रिगुण स्वरूपं साई दयालं साई कृपालं साई अनंत त्रिगुण स्वरूपं नमो साईनाथं नमो साईनाथं ॐ श्री साईनाथाय नमः ॐ श्री साईनाथाय नमः ॐ श्री साईनाथाय नमः ॐ श्री साईनाथाय
ॐ श्री साईनाथाय नमः। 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 ॐ नाथाय नमः। ॐ श्री साईनाथाय। ॐ श्री